الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والذين كذبوا بآياتنا سنستدرجهم من حيث لا يعلمون وأملي لهم إن كيدي متين. أولم يتفكروا ما بصاحبهم من جنة إن هو إلا نذير مبين. أولم ينظروا في ملكوت السماوات والأرض وما خلق الله من شيء وأن عسى أن يكون قد اقترب أجلهم فبأي حديث بعده يؤمنون. من يضلل الله فلا هادي له ويذرهم في طغيانهم يعمهون. يسألونك عن الساعة أيان مرساها قل إنما علمها عند ربي لا يجلي لوقتها إلا هو ثقلت في السماوات والأرض لا تأتيكم إلا بغتة يسألونك كأنك حفي عنها قل إنما علمها عند الله ولكن أكثر الناس لا يعلمون. قل لا أملك لنفسي نفعا ولا ضرا إلا ما شاء الله ولو كنت أعلم الغيب لاستكثرت من الخير وما مسني السوء إن أنا إلا نذير وبشير لقوم يؤمنون. صدق الله العظيم. ऐं जिन माण्हुनि कूड़ो कयो असांजे आयतुनि खे अनक़रीब आहिस्ता आहिस्ता वठंदासूं असां उन्हनि खे आहिस्ता आहिस्ता पकड़ींदासीं असां इन्हनि खे उन जॻह खां या उतां जो इहे नथा ॼाणनि ऐं डर थो ॾियां मां इन्हनि खे बेशक मनसूबो मुंहिंजो सिटरा मुंहिंजी सख़्तु आहे। छा न ध्यानु कयूं न फ़िकिर कयूं त नाहे उन्हनि जे साहिब खे नाहे उन्हनि जे साथी खे का चरियाइप नाहे इहो मगड़ ॾिजारींदड़ निर्वार पधरो ज़ाहिर ज़हूर। छा न ॾिठऊं आसमाननि जे बादशाही में ऐं ज़मीन में ऐं जेको कुझु पैदा फ़रमाए अल्लाह ताला हर शइ खां ऐं क़रीब आहे जो वेझो थी चुको हुजे मौत इन्हनि जो वक़्तु इन्हनि जो पोइ कहिड़ी ॻाल्हि ते इन खां पोइ ईमान आणींदा। जंहिंखे गुमराह करे अल्लाह ताला पोइ नाहे कोई राह वठाईंदड़ नाहे कोई हिदायत कंदड़ इन जे लाइ ऐं छॾे थो इन्हनि खे इन्हनि जे सरकशी में इन्हनि जे शरारत में अंधा थियनि था। सवाल कनि था तोखां क़यामत जे बारे में त कॾहिं आहे वक़्तु उन जो छो त रुॻो इल्मु इन जो आहे मुंहिंजे रब वटि न खोलींदो इन खे इन जे वक़्त जे लाइ मगर इहो उहा ॻरी आहे आसमाननि ऐं ज़मीन में न ईंदी तव्हां वटि मगर अचानक ओचितो। सवाल कनि था तोखां ॼण त तूं इन जी तलाश में आहे छो त रुॻो इन जो इल्मु आहे अल्लाह वटि पर अक्सर माण्हू नथा सम्झनि नथा ॼाणनि। चओ नथो मालिक थिया मां पंहिंजे नफ़्स जे लाइ पंहिंजे लाइ कंहिं बि नफ़े जो ऐं न की कंहिं बि नुक़सान जो मगर जेको चाहे अल्लाह ताला। ऐं जेकॾहिं ॼाणा हा मां कुझु
ऐं जेकॾहिं ॼाणा हा मां ग़ैब त घणो ई गॾु करियां हा भलाई खे ऐं न पहुचिया मूंखे काई तकलीफ़। न आहियां मां मगर ड्रिजारींदड़ ख़ुशख़बरी ॾींदड़ अहिड़ी क़ौम जे लाइ जेका क़ौम ईमान आणे थी। सूरतुल आराफ़ जो 22हों रुकू, 9 सिपारे जो 12हों रुकू, आयत नंबर 181 खां आयत नंबर 188 ताईं मुकम्मल रुकू जी तिलावत कईसीं ऐं उन्हनि जो लफ़्ज़ी तर्जुमो पढ़ियोसीं। इन रुकू जे मुकम्मल तिलावत खां बाद में इख़्तिसार सां तफ़सीर के बयान करण जे लाइ अॼु जो इन रुकू जो तफ़सीर असां तफ़सीर जलालैन अरबी आरे मां जुल्द नंबर 1 मां सफ़ो नंबर 145 खां नकुल कयूं था। इन आयात जो तफ़सीर अल्लाह ताला फरमायो त जिन माण्हुनि असांजे आयतुल क़ुरान खे कूड़ो कयो इन्हनि खे असां पकड़ कंदासीं, पर आहिस्ता आहिस्ता, जल्दी में न, फ़ौरन में न, फ़ौरन इन्हनि खे सज़ा न ॾींदासीं, बल्कि आहिस्तगी आहिस्तगी सां इन्हनि खे सज़ा ॾींदासीं, ढर सां इन्हनि खे सज़ा ॾींदासीं ऐं अहिड़ी जॻह खां इन्हनि खे सज़ा ॾींदासीं जिते इन्हनि जो गुमान न हूंदो, जिते इन्हनि जो को ख़्यालु ख़्वाब ई कोन ईंदो। इन आयतुनि जे तफ़सीर में इहो बयानु थियल आहे। ज़हाक मुफ़स्सिर गुज़रिया उहो फरमाए थो त जॾहिं जॾहिं इहे गुनाह कंदा तॾहिं तॾहिं इन्हनि जे लाइ अल्लाह ताला जे तरफ़ों नेमतूं ईंदियूं। हज़रत सुफ़ियान फरमायो त इन्हनि ते नेमतुनि जी बेइंतिहा अल्लाह ताला जे तरफ़ों नवाज़िश थींदी, एतिरे ताईं जो इन्हनि खे शुक्र विसरी वेंदो, पोइ इन्हनि खे अहिड़ी जॻह खां पकड़ थींदी जिते इन्हनि जो ख़्यालु ई न हूंदो। तंहिंजे करे माण्हू चवंदा आहिनि साईं नाफ़रमाननि खे एॾो माल दौलत ऐश ज़िंदगी, या अल्लाह ताला जी उन्हनि खे दुनिया में डर आहे। ऐं असांजो इहो नज़रियो आहे त जंहिं वटि माल दौलत पैसो पाई हुजे, माना सिंधी में चई छॾींदो रब राज़ी अथसि। ईअं न आहे। रब जी रज़ा आहे ईमान सां, इस्लाम सां, तक़वा सां, परहेज़गारी सां। पोइ अल्लाह ताला फरमायो त मुंहिंजी पकड़ ॾाढी सख़्तु आहे, उन्ही खे कोई बर्दाश्त न करे सघंदो, इन पकड़ खां कोई भॼी बि कोन सघंदो, न कोई उन जो मुक़ाबिलो करे सघंदो। उन खां बाद वारी आयत में अल्लाह ताला फरमायो इहो फ़िक्र नथा कनि, सोचनि नथा, सम्झनि नथा त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कंहिं बि क़िस्म जी का बि चरियाइप जुनून वग़ैरह कुझु बि कोन्हे, छो त उन ज़माने जा मुशरिकीन मक्का उन्हनि जो ख़्यालु ईअं हूंदो हो त इहा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इहा कैफ़ियत आहे। अल्लाह ताला तरदीद फरमाई त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाकीज़ा हस्ती आहिनि, उनखे अहिड़े क़िस्म जी का बि जुनून जी हालत ऐं कैफ़ियत न आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाहिर ज़हूर अलल ऐलान ड्रिजारिन वारा आहिनि, जहन्नम खां, शैतान खां, नाकामीअ खां, कुफ़ुर खां, शिरक खां, या नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सिफ़त हुई। पोइ अल्लाह ताला फरमायो त आसमाननि जी बादशाही में नज़र करे ॾिसनि, ज़मीन जे बादशाही में नज़र करे ॾिसनि, जेका कुझु शइ आहे उन जी तख़लीक़ ऐं उन जे ख़ालिक़ ते नज़र करे ॾिसनि त उन जो साने, उन जो पैदा कंदड़ ऐं उनखे वजूद बख़्शींदड़ केरु आहे। नतीजो इहो निकिरंदो त अल्लाह जी ज़ात वाहिद वहद उहा आहे, ॿियो कोई शरीक कोन्हे। पोइ अल्लाह ताला फरमाए त इहे सभु शयूं ॾिसी करे ख़ुदा खे नथा सुञाणनि। आसमाननि जे बादशाहनि में अल्लाह, ज़मीन जे बादशाहनि में अल्लाह, कुल काइनात जे तख़लीक़ में अल्लाह। अल्लाह ताला फरमाए त क़रीब आहे जो
इन्हनि जे मौत जो वक़्तु अची वियो हुजे, पोइ मरण खां पोइ तने तनहा अकेलो माण्हू हिसाब किताब जे लाइ उनखे पेश पवणो आहे। अल्लाह साईं फरमाए त इन क़ुरान खां पोइ भला कहिड़ी ॻाल्हि आहे जंहिं ते इहे माण्हू ईमान आणींदा। क़ुरान खां मथे त का ॻाल्हि थी नथी सघे। अल्लाह जो कलाम आहे, कहिड़ी शइ हुजे जंहिं ते माण्हू ईमान आणींदा। बाक़ी जंहिंजो मुक़दर गुमराही आहे, जंहिंखे अल्लाह गुमराह करे त उनखे दुनिया में कोई हिदायत नथो ॾेई सघे, न चोटी जो कोई ज़ोर लॻाए हिदायत उनखे मिले। अल्लाह जंहिंखे गुमराह करे कोई हिदायत उनखे नथा करे सघे। अल्लाह सिंह फरमाए त अहिड़नि गुमराहनि खे असां इन्हनि जे सरकशी में छॾे था ॾियूं, अंधा था बणिजी वञनि, हैरान ऐं परेशान भटकंदा रहनि था इन ई पंहिंजी इन में। उन खां बाद वारी आयत में अल्लाह ताला फरमायो त मके वारा तोखां पुछनि था क़यामत जे बारे में, त इहा भला क़यामत थींदी कॾहिं इहा वाक़ई थींदी? छो त उन्हनि खे बस बादल मौत मरण खां पोइ उथण जो अक़ीदो उन्हनि वटि न हुयो, ऐं उन्हनि जो अक़ीदो इहो त मरी वियासीं, खपी वियासीं, बसि क़यामत जे बारे में बि उन्हनि जो अक़ीदो न हुयो। अल्लाह ताला फरमायो तोखां इहो सवाल कनि था त क़यामत कॾहिं थींदी? उन्हनि खे जवाबु ॾे त इन्नमा इल्मुहा इंद रब्बी, इन जो इल्मु मुंहिंजे रब वटि आहे त कॾहिं थींदी। ला युजल्लिहा लिवक़्तिहा इल्ला हू, इन क़यामत खे ज़ाहिर करणु पंहिंजे वक़्त ते अल्लाह जी कुदरत आहे, ॿिए कंहिंजी कुदरत न आहे। हाणे असां वटि बि के माण्हू अंदाज़ा लॻाईंदा आहिनि त साईं 7000 साल खां पोइ क़यामत थींदी, 5000 साल खां पोइ क़यामत थींदी, 50000 साल खां पोइ क़यामत थींदी। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह सिंह फरमायो त इन्हनि खे जवाबु ॾे त अल्लाह खां सवाइ कोई बि ज़ाहिर करणु या उनजी कंहिं खे बि ख़बर कोन्हे का। बाक़ी निशानियूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयानु फरमायूं। मुहर्रमुल हराम जी 10 तारीख़ हूंदी, जुमे जो ॾींहुं हूंदो, कि हाणे को साल मुक़ररु कजे, इहो अल्लाह जे इल्म में आहे, ॿियो कंहिं खे बि इल्मु कोन्हे को, अल्लाह खे इल्मु आहे। इहा क़यामत आसमाननि ऐं ज़मीननि में वॾी ॻाल्हि आहे, उन जी शिदत ऐं सख़्ती वॾी ॻाल्हि आहे। ला तअतीकुम इल्ला बग़्ता, जॾहिं क़यामत ईंदी त इहा अचानक हूंदी, उन जे लाइ को ईअं कोन हूंदो त हाणे माण्हू खे ख़बर पए त क़यामत अचे थी, क़यामत अचानक ईंदी। हदीस पाक में ईंदो आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, को माण्हू दुकान ते वेठो हूंदो, पोइ पंहिंजो कपिड़ो कटींदो पियो, क़यामत अची वेंदी। को हौज़ खे लिंबंदो हूंदो त इन हालत में क़यामत अची वेंदी। अचानक क़यामत जो वक़ूअ थींदो, इहा क़यामत ईअं अची वेंदी। बाक़ी इन जो तोखां ईअं था सवाल कनि ॼण त तूं आहे इन जी तहक़ीक़ में त क़यामत कॾहिं थींदी, तो उन जे सर्च में आहे। जवाबु ॾेई छॾे त इन्नमा इल्मुहा इंदल्लाह, इन क़यामत जो इल्मु अल्लाह वटि आहे, पर अक्सरियत माण्हुनि जी नथी ॼाणे, उन्हनि खे इल्मु न आहे। उन खां बाद में अल्लाह ताला फरमायो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह से हुकुम फरमायो त इहो ऐलान कर, ला अमलिकु लिनफ्सी नफ़अन वला ज़र्रा, त मां पंहिंजे पाण जे लाइ कंहिं बि नफ़े ऐं नुक़सान जो मालिक न आहियां। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात मुक़द्दस, उन खां अल्लाह ताला ऐलान करायो त तूं चओ त मां पंहिंजे नफ़्स जे लाइ, पंहिंजे पाण जे लाइ कंहिं बि क़िस्म जो नफ़े जो मालिक हुजां, मां मालिक न आहियां। कंहिं बि क़िस्म जो नुक़सान जो मालिक हुजां जो मां उन नुक़सान खे टारे सघां, मां मालिक न आहियां। नफ़े ऐं नुक़सान जो मालिक अल्लाह आहे, उन जे हथ में आहे। इल्ला माशा अल्लाह, जेको अल्लाह चाहींदो नफ़ो ॾियणु उहो ई पहुचंदो, जेको नुक़सान अल्लाह तक़दीर में लिखियो हूंदो उहो ई पहुचंदो। जेकर नुक़सान खे टारींदो त बि अल्लाह टारींदो, नफ़ो पहुचाईंदो त बि अल्लाह पहुचाईंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह साईं इहो ऐलान करायो त इहो तूं ऐलान कर त मां मालिक न आहियां, पोइ बाक़ी ॿिया कीअं मालिक था थियनि नफ़े ऐं नुक़सान जा? रिज़्क़ रोज़ी जा ॿिया कीअं मालिक थींदा? आल औलाद ॾियण जा ॿिया कीअं मालिक थींदा? कोई बि मालिक कोन्हे, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अल्लाह। उन खां पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह से क़ुरान में इहो बयानु फरमायो, लौ कुन्तु आलमुल ग़ैब, जेकॾहिं मां ॻुझ ॼाणा हा, ग़ैब ॼाणा हा, त पोइ पाण वटि त घणी भलाई जमो कया,
माण्हू खे जेकॾहिं सुभाणे जी ॿिए ॾींहं जी या ज़िंदगी जे फ्यूचर जी मुस्तक़बिल जी ख़बर हुजे त पोइ त माण्हू पंहिंजे लाइ घणो कुझु गॾु कंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अलाह साईं फरमायो इहो ऐलान थिए त जेकॾहिं मां ॻुझ खे ॼाणा ग़ैब खे ॼाणा त पोइ त मां भलाई पंहिंजे लाइ ख़ैर पंहिंजे लाइ नफ़ा पंहिंजे लाइ घणा गॾु कया हा। वमा मसनी असू ऐं मूंखे का तकलीफ़ न पहुचे हा, मूंखे का फ़क़्र का ग़ुरबत का मिसकीनी वारी ज़िंदगी न पहुचे हा, पोइ त मूं वटि घणो कुझु हुजे हा। हालांकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हयात तय्यबा खे पढ़िजे थो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर मुबारक में ॿ महीना चुल्ह न ॿरंदी। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी हयात सीरत खे पढ़िजे थो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिहाद जे मौक़े ते सईदनि जे पेट मुबारक सां ॿ पथर ॿधल हूंदा हुआ। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हिन मुबारक गिटनि ते खोद जूं कड़ियूं लही वियूं, ॾंद मुबारक ज़ख़्मी थी पिया ऐं खून मुबारक जुती भरिजी वई। तकलीफ़ूं थियूं। जेकॾहिं ॻुझ जो इहो इल्मु हुजे हा त पोइ इहे तकलीफ़ूं छो थियनि हा। पोइ इन अना इल्ला नज़ीरुं व बशीर, मां ड्रिजारींदड़ आहियां बाह खां काफ़रनि जे लाइ ऐं ख़ुशख़बरी ॾींदड़ आहियां जन्नत जी अहिड़ी क़ौम जे लाइ जेका क़ौम ईमान आणे थी। जन्नत जी ख़ुशख़बरी आहे ईमान सां। जंहिंखे ईमान हूंदो उनखे अलाह ताला जन्नत अता फरमाईंदो। एसिताणी अलाह जे महिरबानी सां रुकू मुकमल थियो। सूरह आराफ़ जो सुभाणे आख़िरी रुकू आहे। ज़िंदगी रही त इंशाअल्लाह ताला सुभाणे आख़िरी रुकू तिलावत कंदासीं। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना। सल्लल्लाहु तआला खैर ख़ल्क़िही व अला आलिहि व सहबिहि अजमईन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।